पणजेचे आमदार बाबूश मोन्सेरातान शिगमो तशेंच गुलाल उत्सवाक सुरवात करचे आदी पणजेच्या महालक्ष्मी देवळान वचून देवीचो आशीर्वाद घेतलो। तांच्या बरोबर तांच्या बऱ्या मागत्यांनी होळयेचो आनंद घेतलो। Happy Holi. Happy Holi. Basically the festival of colors. I wish all the people of my constituency and in Goa and large a very happy Holi. Please enjoy yourself and be safe.